संगवारी हो, एला वीडियो बनाए बर 10 बार खुशामद करे लागथे। खुशामद का मतलब, एक बेर में कभू के आए हे परख ले बनाए बर, बता दे, ईमानदारी से बता। हाँ। मतलब अभी तो मैं चल वीडियो बनाबो कहिके पहली आए हूँ, ते बाद में आए हस ना। नहीं, नहीं, नहीं। हमर न्यू ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। हमन छत के ऊपर में चघे हन अउ अच्छा लागत है संगवारी हो, तेकर सेती चघे हन। मतलब अभी शाम हो गिस ने अउ अभी खाना वाना नहीं बनाए हन, मतलब अच्छा लागत है हवा के चघे हन। मतलब आज गैस में बनाहूँ संगवारी हो, मोला भी अच्छा लागत है। चूल्हा में नहीं बनाना। चूल्हा में रांध रांध के मतलब परेशान हो गए, बहुत ज्यादा धुआं देथे संगवारी हो। काबर कि वो दे आदमी असन लकड़ी फोड़े है संगवारी हो ए दारी, मतलब अभी काली में फेर फोड़ही, आज कम फोड़े है। अउ ओकर सेती ए जगह छत में बैठन खटिया है कहिके आए हन संगवारी हो। अउ संगवारी हो, जय जोहार। अउ अभी हमन छत में चघे हन अउ एकर संग में मस्ती करत हन, मतलब बैठ के वीडियो बनात हन जी। अउ तो अभी तो फिलहाल कहीं देखाए के नहीं है तुमन ला, अउ काला देखाबो अउ काला बताबो टाइप के लागथे। आप मन भी बोलो नहीं, कमेंट में बताओ भी नहीं कि हमर वीडियो कैसे लागत हे अउ कन्हू करा बिगड़त हे कि कन्हू अच्छा करे के प्रयास करबो कहत हन, तो कमेंट में बताहू तो हमन ला मतलब एक ठो जानकारी मिलही, कन्हू करा भूल होत होही तो। तो बताहू संगवारी हो, कहाँ कहाँ ले देखत हो अउ कैसे लागथे हमर वीडियो ह। तो जी आए दे हमन ह तो रोज के तरह छत में चघ के वीडियो बनात हन जी। अउ हमन 2-4 दिन जा रहेन गाँव घूमे बर, तो ओती अच्छा से नेटवर्क नहीं रहिस हे कहिके हमन वीडियो पोस्ट करे नहीं सकेन ना सोदा। हाँ, मतलब बनात रहिन वीडियो, लेकिन पोस्ट नहीं करे सकत रहिन। अउ टावर नहीं रहिस हे। टावर नहीं रहिस हे, अउ वीडियो अभी हमर मोबाइल में नहीं है होय संगवारी हो, एक ठा ले दू ठा, तेकर सेती हमन ह वहाँ डिलीट भी हो गए, अउ काय कहथे तो डाले भी नहीं सकेन वीडियो ला, एक ठो ला बस डाले रहे हन। काबर कि वहाँ बिल्कुल नेटवर्क नहीं संगवारी हो, बात भी करे नहीं सकन मोबाइल में बिल्कुल। मतलब ये बहुत ज़्यादा 5-6 किलोमीटर जाए त कम से कम शॉर्ट वीडियो डाले संगवारी हो, अउ लॉन्ग तो बिल्कुल नहीं बने, अउ बहुत दूर 5-6 किलोमीटर भी चल दे है, मतलब टावर खोजत खोजत टावर भी नहीं पाए। तहने ह रात के 8-9 बजे आए संगवारी हो, काबर कि वीडियो डाले बर डेली जाए, 4-5 दिन रहेन तो, लेकिन काय कथे एको दिन यहाँ टावर नहीं पाइस ने, एक ठो लॉन्ग वीडियो नहीं बनिस संगवारी हो, ना नहीं जाइस के, ओकर सेती हम काय सोचत ह? मैं हाँ? हाँ। आज गैस में बनाहूँ खाना कहिके बहुत ज्यादा अच्छा लागत है, ओकर सेती मैं ज्यादा बैठे हूँ, मतलब ज्यादा टाइम ले। अउ मतलब दू झन हन संगवारी हो, सब कोई गाँव गे हे, ओकर सेती मतलब टाइम से बनाहूँ कहिके। मतलब ना आज ना पूरा कहीं के टेंशन नहीं है। काबर टेंशन नहीं है जानथा? मतलब सब चले गए हैं गाँव, हैं? हाँ। बोलने वाला, रोकने टोकने वाला नहीं है ना, ओकर सेती पूरा। हाँ, ओकर सेती गैस में बनाहूँ आराम से संगवारी हो। अउ तुमन भी खाए बर आहू संगवारी हो, तोहरो मन बर भी बनाहूँ, जोन जोन ला खाना है तो। अउ बस हमन दोनों कोई हन संगवारी हो, हमर छोटे वाला लइका है, तहन सब कोई गाँव गे हे। अउ ओकर सेती आज गैस में बनाहूँ कहिके बैठे हूँ मतलब। अउ अच्छा लागत है संगवारी हो, जगह हवा आथे तो नीचे में बहुत ज्यादा गर्मी से आज घाम भी करिस हे। अउ मौसम अभी थोड़ा से ये होथे संगवारी हो, मतलब बदली आथे। अउ ये जगह बैठे हो संगवारी हो यहाँ। अउ आज पूरा मेकअप फेकअप पूरा पोत दे हने ना? मेकअप नहीं करो जी, इसने सिंपल, मतलब तोला मेकअप करे सही दिखथों का? हाँ ना, ज्यादा पाउडर वाउडर लगा दे हा का? नहीं, ये दारी ना तोला खड़ियार रोड मतलब जाना रही ना, तो मैं मतलब मंगाहूँ। ये सब तो घर में है का हो? क्रीम। घर में है का तो सब है तो? नहीं, मैं उसने वाला नहीं चुपरो ना, मतलब मेकअप करूँ तो थोड़ा सा मेकअप सामान लेके अभी तो लगाहूँ का? या। तोर मेकअप है नौका ले। नहीं, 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 कैसे कहथा ते लोग वाले कही के? ते मोर ज्यादा महंगा के आनबे ना, ते 200-300 के बेचत है, तो मोर 500 वाला लेके आबे। तभी तो अच्छा दिखूँ का? ठीक है, तब जम्मो पैसा नहीं सिरा जाही मोर। पैसा के का जी, पैसा हाथ के मैले, आज मोर बर लेके आबे तो काली कहीं से तो ले चल देखा मोला, मैले कहा था, चल देखा, अब देखा, ले लगड़, अब तोर हाथ के मैले तो लगड़, चल, मैं रगड़ों का? ते रगड़ ना, तोर जगह मतलब पैसा के मालिक ते जी। नहीं तो तोर हाथ ला रगड़ ना, चल हाथ के मैं रगड़हूँ तो कैसे नहीं हाथ के मैले कहा। मैल ला सफा झेड़ धारे हूँ नहीं। मतलब हाथ के मैले कहा था तो लगड़, चल देखा मोला। अब मीना बाजार लगत है संगवारी हो, आप मन देखिए हूँ। कहाँ मीना बाजार देखे बलात हा? हमर घर में? हमर घर में। कथी करा बता? अभी रुक ना, मतलब सब गाँव के यही तहन मीना बाजार मन लगही। छत के ऊपर में मीना बाजार लगही संगवारी हो। अहू यहाँ काय लगही यशोदा, आकाश झूला न रे, फाय फाय झूलू। हमन तो झूला झूलन नहीं ना, झुलवा नहीं। हैं? डर लागथे नहीं? हाँ। मैं हा 2008-9 में चघे रहे हूँ तो बड़ा मुश्किल से उतरे हूँ, मतलब बहुत डर लागत रहिस मोला, गिरत हों कस लागे। ब्रेक डांस अच्छा लगता है, मैं चढ़ के देखी। नहीं, ये चघना नहीं है ना, चघों भी नहीं। अब बता, हैं? ये दे खटिया निकाल दे संगवारी हो, मोला बैठ के कहिसे, अपन ह काबर बैठे हस कहाथे संगवारी हो, मैं अच्छा से बैठे हूँ ना संगवारी हो। ना तो कैमरामैन कौन बनही? ते बनबे का कैमरामैन? हाँ, मैं बनहूँ चल। नहीं बने सकत ते कैमरामैन, बनास भी नहीं, जानस भी नहीं कैमरामैन का है तो तेला। मोला सिखा देबे ना भाई, तोर मोबाइल के मतलब। संगवारी हो, ये का कैमरामैन बनही, कुछ नहीं जाने, यह खाली खाए बर जानथे बस। और मुंह पड़पड़ पड़पड़ करता है इसका। एक ठो कहीं कह देबे चनन चनन करही। काली के वीडियो इसने करके नहीं बनाइसे है। मैं बना कहीं संगवारी हो, अपन ह भाग गिस संगवारी हो, भेल लेके ऐसा ही एक झन खा दिस संगवारी हो चाउमीन। 10 बेर खुशामद करत रहा वीडियो बनाए बर। अब खा दिस चुपचाप छत ऊपर में बैठे रही संगवारी हो। 10 बेर बनाए बर खुशामद कर, पाँव पर, ओ लाख करम करे लागथे हो तोर बर ना। हाँ। ऐसे तो हो, एला वीडियो बनाए बना 10 बार खुशामद करे लागथे। खुशामद का मतलब, एक बेर में कभू के आए है परख ले बनाए बर, बता दे, ईमानदारी से बता। हाँ। मतलब अभी तो मैं चल वीडियो बनाबो कह के पहली आए हूँ, ते बाद में आए हस ना। नहीं, नहीं, नहीं। 10 खेप बोलबे ना संगवारी हो, तब जाके ह आथे। एकर का करे के विचार है, तो मोला भी समझ में नहीं आए। थोड़ा कमेंट में बोल देते ना, तो अच्छा होतिस कि एला का करना है, बनाना है, नहीं बनाना है, तो थोड़ा से समझा दे भाई। लगन से बनाबे कि तमाशा कर करके बनाबे, बता। अच्छा से बनात हो ना भाई, आदमी ला डेली कंटेंट देबे ना तो देखथे वीडियो ला, संगवारी मन ला। मैं काली रात हो गए संगवारी हो, और बहुत सगा भी आ रहिस हे, मतलब दू आइटम के सब्जी बनाना रहिस, दाल बनाए, फिर ओकर सेती गए टाइम हो गए संगवारी हो, तो ये समझे भी नहीं, मतलब वो घर में आदमी भी रही तो बनही का संगवारी हो, सगा रहिस था। और हमर घर में संगवारी हो ऐसे कोई दिन नहीं है कि बिना नोक झोंक के काम नहीं चले, रोज झगड़ा होत रथन हमन, रोज छोटे छोटे बात में। एक ठो कहीं भी बोल देबे एला तो चंचन चंचन करथे, बहुत ज्यादा मुंह बजत हे, बजत है नहीं? हाँ। सही में तोर खाना बनाए के इरादा नहीं है का? नहीं। है? नहीं। कैसे? एक दिन आज नहीं खाबे तो कुछ थोड़े हो जाही। कहीं च नहीं होय। आमा है ले ना, एक ठो खा ले, मैं सूत जाही। मैं आमा खा के तो नहीं सोता हूँ उसमें। हाँ। अउ कहीं का, काय खाना है, बता दे रहा। मोर का अच्छा लागथे तोर फेवरेट चीज बता। नहीं, मतलब फेवरेट तो कुछ नहीं होय। आज सोयाबीन के बरी अउ दार बना लेबे मोर बर, ठीक है? हाँ। हैं? हाँ। ते खाबे नहीं खाबे ओकर से कोई मतलब नहीं है मोला। मैं दाल नहीं खाऊँ। हाँ, बस ठीक है, दाल नहीं खात तो हमें तो खाऊँ ना। हाँ। नहीं? हाँ। ते नहीं खात तो जरूरी थोड़े है, नहीं है ना? हर आदमी के कोई ना कोई चीज है एक ठा ज्यादा फेवरेट रहथे, तो तोर कैसे नहीं है? मोर कोई चीज फेवरेट नहीं है। मतलब ना, सब, हाँ, सब सर मीठा है। कोई चीज ला मैं पसंद नहीं करूँ जल्दी, जब तक मोला अच्छा नहीं लागे ले। मोला सबसे ज्यादा बताऊँ, मोर पूछबे कि बताऊँ? ले न बता ना। मोर सबसे फेवरेट संगवारी हो कटहल हरे, अउ मतलब आम भाषा में फन्नस कथे, मतलब सबसे ज्यादा पसंद आथे। कैसे? अच्छा लगथे मतलब। अउ तोला कैसे कुछ सब्जी पसंद नहीं आए तो? अउ हमन तो ज्यादा कुछ सब्जी नहीं खान संगवारी हो, अच्छा हरियर हरियर खाथे। हाँ। भिंडी नहीं खाए संगवारी हो, कमेंट करके बता दो भिंडी खाए कैसे लगथे। नहीं खाओ मैं भिंडी, लेकिन एक चीज है, अभी शाम के बहुत अच्छा दिखथे कैमरा, है ना? हाँ। हैं? क्वालिटी बढ़ जाथे पूरा। हाँ। बहुत बढ़िया दिखथे कैमरा हा। अउ आज बर अतकी ने यशोदा, नेक्स्ट वीडियो मिलबो कहि दे संगवारी मन ला।